छत्तीसगढ़ में पत्रकार सुरक्षा कानून के बात होवत लंबा टाइम हो गे। कांग्रेस शासनकाल, भूपेश शासनकाल, भूपेश के जब सरकार रहिस हे छत्तीसगढ़ में, तब से छत्तीसगढ़ में पत्रकार सुरक्षा कानून लागू हे। लेकिन पत्रकार सुरक्षा कानून में ऐसे कुछ बड़े धारा नहीं है जेमे पत्रकार मन ला कोई बड़े सुरक्षा मिल पाए। उही ला बीजेपी सरकार ह कहत रहिस हे, बीजेपी आए से पहली, कि हमन जब आबोन त पत्रकार मन बर नवा नवा कानून लाबोन, सुरक्षा बर, पत्रकार मन के सुरक्षा बर नवा कानून लाबोन। लेकिन 1.5 साल सरकार के हो गे, एमे कोई बड़े कदम नहीं उठाए गे। अब मैं आज काबर बात करत हूँ पत्रकार सुरक्षा कानून के, एकर पाके काबर कि आए दिन पत्रकार मन के साथ मारपीट, आए दिन पत्रकार मन ला धमकी चमकी के खबर हमन ला देखे ला मिलत हे। अब बीजेपी सरकार ला 1.5 साल ही मुश्किल से होए छत्तीसगढ़ में बने, लगभग 1 साल 6 महीना कंप्लीट हो गे। अउ इही बीच में हमर पत्रकार साथी के हत्या होइस, ओला सेप्टिक टैंक में बीजापुर में डाल के चून दे गिस हत्या करे के बाद में। अउ ओकर अलावा कई पत्रकार मन ला धमकी चमकी मिलिस। इही छत्तीसगढ़ के बात है, गरियाबंद के एक पत्रकार है, जब रेत के खबर बनाए जाथे तो ओला दौड़ दौड़ के जो लोगन मन है, माफिया है, रेत माफिया मन, ओमन मारथे। वो आदमी है, वो पत्रकार है, दौड़त हुए अपन जान बचात हुए एक वीडियो बनाथे, जेमे दिखथे कि माथा से खून निकलत हे। ऐसे ऐसे बीजेपी सरकार में पत्रकार मन के साथ मारपीट होवत हे। आए दिन पत्रकार मन ला डराए जाथे, धमकाए जाथे, चमकाए जाथे, ओकर अलावा मारपीट भी करे जाथे। अभी कल के घटना है, बताया जाथे कि एक पत्रकार है, राघवेंद्र नामक पत्रकार जो है, राघवेंद्र जनधारा टीवी के पत्रकार है, वो जनधारा मीडिया के, वो ह कवरेज करे ल गे रहिस भावना नगर में कोई पक्ष के बाइट ले बर, वर्जन ले बर। उही दौरान कुछ बजरंग दल के लोगन मन है, बजरंग दल के कार्यकर्ता मन ह ओकर साथ मारपीट कर दिस। ओकर साथ मारपीट तो करिस हे, कैमरामैन के साथ भी मारपीट करिस, कैमरामैन ला मारिस हे, कैमरा ला पटक दिस। बताया गिस कि कैमरा ला चार पांच बार पटकिस अउ पटके से जब संतुष्ट नहीं होइस हे, जब कैमरा टूटिस नहीं है तो ओला नाली में तको फेंक दिस। ये जो बजरंग दल के कार्यकर्ता मन ह वो पत्रकार मन के साथ करे। घटना घटी थी भाई? मेरा नाम प्रथम गुप्ता है। मैं जनधारा का रिपोर्टर और कैमरामैन भी हूँ और मैं बाइट लेने के लिए भावना नगर गया हुआ था, चौधरी परिवार के पास जो कचरा फेंकने को लेके विवाद चल रहा था, उसका बाइट लेने हम लोग वहाँ गए हुए थे। जैसे ही हम लोग बाइट लेके बाहर निकले, 40 से 50 लोगों का मॉब आया और उसमें से कुछ लोग अपने आप को बजरंग दल का कार्यकर्ता बता रहे थे। जैसे ही हम लोग बोले कि आप भी बाइट दे दीजिए, हम दोनों पक्ष का दिखाते हैं, तो उसके बाद वो हमारी बात नहीं सुने, मेरा कैमरा छीने, कैमरा छीनने के बाद उसको जोर जोर से जमीन में पटके और नाली में फेंक दिए। उसके बाद मेरा कॉलर पकड़ के मेरे को खींचे और जोर से मारे, मेरे को पूरा जमीन में गिरा दिए थे मारते हुए। मेरे पसली, सर में बहुत जोर से चोट आई है और उसके बाद में अभी यहाँ मुलायजा कराने के लिए आया हुआ हूँ। और जिसके वहाँ पे मौके पर पुलिस भी मौजूद थी, उनके साथ पुलिस का पूरा दल भी चल रहा था। उन लोगों ने हमको फिर उसके बाद वहाँ से ले दे के छुड़ाया और मैं वहाँ से भागते, अपनी जान बचाते हुए वापस आया हूँ। कौन थाना गए थे भाई? ये खामाडीह थाना का क्षेत्र का इलाका का पूरा है मामला। क्या घटना घटी भाई? हम लोग भावना नगर जो कचरा फेंकने को लेके जो विवाद हुआ था, उसकी खबर के लिए चौधरी परिवार के पास गए थे। इसके बाद हम दूसरे पक्ष के पास जाने वाले थे, तो चौधरी परिवार से हम वर्जन लेके जैसे ही निकले घर से, तभी क्या बोलते हैं, बजरंग दल के कार्यकर्ता आए और हमारे हाथ में आईडी और कैमरा देख के बोलने लगे, "ये गद्दार है, गद्दारों की खबर बना रहे हैं," बोल के हमें मारने लगे, मारने की कोशिश करने लगे, जान से मारने की कोशिश करने लगे, एकदम दबाने लगे, गाली गलौज करने लगे। उसी बीच जैसे तैसे हम लोग वहाँ से निकले और खमाड़ी थाना एफआईआर करने के लिए पहुँचे। हमारा कैमरा तक, जो मेरा कैमरामैन है, उससे भी जान से मारने की कोशिश की, झापड़ झापड़ मारा, पूरा मॉब घेर लिया था। कैमरे तक को पटक दिया, कैमरे को दो बार पटकर उसके बाद नाली में फेंक दिया और उसके बाद लगातार हम लोग से मारा पीटी की गई। मेरा बायां हाथ में दर्द है, पसली में दर्द है, दोनों तरफ से खींचा गया और मुझे भी एक झापड़ लगा है और मुझे मारने की कोशिश की गई है। नाम है? राघवेंद्र पांडे, जनधारा का पत्रकार हूँ। ओकर अलावा एक ज्ञानसु हे, आईएम यंग मीडिया के पत्रकार हे, रायपुर के ही पत्रकार हे ज्ञानसु, ओकर साथ भी धमकी चमकी लगातार होवत हे। वो भी लगातार अपन चैनल में चलात हे कि मोर साथ धमकी चमकी देत हे। धमकी देने वाला कौन? वो बता दें कि धमकी देने वाला जो है भाजयुमो के कार्यकर्ता है, भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता है, जे ह अवैध प्लाटिंग करे रहिस हे अउ अवैध प्लाटिंग करके वो लगातार अवैध प्लाटिंग के जब खबर चलाइस हे ज्ञानसु ह, त ज्ञानसु ला धमकी चमकी दत रहिस हे। ये जो पूरा कहानी है, ये छत्तीसगढ़ में होवत हे अउ बीजेपी सरकार में होवत हे। जे सरकार ह, सरकार बने से पहली, जे पार्टी है सरकार बने से पहली लगातार ये बात कहत रहिस हे कि हमन आबोन त पत्रकार सुरक्षा कानून में काम करबो, लेकिन पत्रकार सुरक्षा कानून कहूँ नजर नहीं आते अउ न ही पत्रकार मन ला कहूँ बड़े सुरक्षा मिलत दिखत हे। जब भी कोई पत्रकार ह कोई कवरेज करे ल जाथे, त ओला धमकी मिलत हे, चमकी मिलत हे, ओकर साथ मारपीट होवत हे। पत्रकार आखिर काकर बर काम करथे? पत्रकार अपन बर तो काम नहीं करे, पत्रकार ह जनता बर काम करे जाथे, पत्रकार ह जनता बर लड़थे, पत्रकार ह जनता के खबर ल दिखाथे, अपन खुद के खबर ल नहीं दिखाय। ओकर बाद यदि पत्रकार के साथ मारपीट होही, यदि पत्रकार के साथ में धमकी चमकी मिलही पत्रकार ला, तब फिर पत्रकार पत्रकारिता कैसे करही? पत्रकार के तो एक धर्म है पत्रकारिता, ओला यदि धमकी चमकी मिलही तो वो कहाँ पत्रकारिता कर पाही? ये छत्तीसगढ़ के हाल है। अभी बताया जाथे कि जे लड़का मन के साथ मारपीट होइसे, जे पत्रकार मन के साथ मारपीट होइसे, जनधारा टीवी के जो रिपोर्टर है, वो मन हा पहली खम्हारडीह गिसे, खम्हारडीह थाना गिसे, वहाँ कंप्लेन करिसे। जब वहाँ एफआईआर नहीं करे गिस, ओकर बाद वो मन हा सबो पत्रकार, रायपुर के जितना पत्रकार है, वो मिल के वो मन हा एसपी कार्यालय गिस, एसपी ला ज्ञापन सौंपे कि जो बजरंग दल के जो भी कार्यकर्ता है, जे मन मारपीट करे, ओकर मन ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होवय, ओकर मन के गिरफ्तारी होवय। इला लेके पूरा रायपुर के पत्रकार मन हा आज एसपी कार्यालय में ज्ञापन सौंपे। आप मन ला का लगथे, छत्तीसगढ़ में पत्रकार मन कतना सुरक्षित है? आप मन कमेंट करके जरूर बताओ।